बशीर अब्बासी साहब और हटिया के मेरे शेरों शेरनियों, हटिया के मेरे बुजुर्गों, भाइयों, बहनों, माओ, आप सबको कश्मीर के बेटों मोहम्मद नवाज शरीफ और शहबाज शरीफ का सलाम। आपको दुख्ते कश्मीर का, जिसको आपने लक़ब दिया है, कश्मीर की बेटी, हटिया की बेटी मरियम नवाज शरीफ का सलाम। मुझे यकीन मानो, कश्मीर में कैंपेन के लिए नहीं आना पड़ता। कश्मीर मेरा घर है। कश्मीर का और नवाज शरीफ का और मरियम नवाज का खून का रिश्ता है। बिल्कुल। लेकिन आज मुझे बहुत खुशी है, मेरे लिए फख्र का मुकाम है कि मैं जिनको अंकल कहती हूँ, राजा फारूक हैदर साहब मेरे अंकल हैं, इनसे मेरे खानदान का ताल्लुक है, मेरी वालिद का, वालदा का ज़ाती ताल्लुक है इनके साथ और इनकी फैमिली के साथ। मियाँ साहब, मुझे राजा फारूक हैदर साहब ने बताया कि मियाँ साहब मेरी बहुत इज्जत करते हैं। मियाँ साहब सिर्फ आपकी इज्जत नहीं करते, मियाँ साहब आपसे मोहब्बत करते हैं। और अभी आप ये नारा लगा रहे थे, कदम बढ़ाओ राजा फारूक हैदर, हम तुम्हारे साथ हैं। तो मैं हटिया को ये कहना चाहती हूँ, और अभी आप ये नारा लगा रहे थे, कदम बढ़ाओ राजा फारूक हैदर, हम तुम्हारे साथ हैं। तो मैं हटिया को ये कहना चाहती हूँ कि राजा फारूक हैदर ने कदम बढ़ा दिया है। अब आपने राजा फारूक हैदर का साथ देना है इंशाअल्लाह। राजा फारूक हैदर साहब ने खिदमत का कदम बढ़ा दिया। राजा फारूक हैदर साहब ने आजाद जम्मू कश्मीर का कल्चर तब्दील कर दिया और उन्होंने वफादारी की एक नई तारीख रकम की। कुछ कहना चाहते हैं अंकल आप? और आप लोग हर जगह ये नारा लगाते हो ना, बच्चा बच्चा कट मरेगा, कश्मीर सूबा नहीं बनेगा। तो इस नारे को पूरा करने के लिए, इस नारे को पाया तकमील तक पहुंचाने के लिए, कश्मीरियों की इस ख्वाहिश को पूरा करने के लिए आपको नवाज शरीफ और राजा फारूक हैदर जैसे शेर चाहिए। और करा गया, उसका काम है सिर्फ तोड़ना, और वो अब कश्मीर पर नजर लगाकर बैठा हुआ है। कश्मीर पर नजर लगाकर बैठने वालों, वोट चोरी की आदत रखने वालों, कश्मीर के वोटों पर अगर तुमने डाका डाला तो याद रखना, इस दफा तुम्हारा मुकाबला शेर राजा फारूक हैदर के साथ है। तो याद रखना, इस दफा तुम्हारा मुकाबला शेर राजा फारूक हैदर के साथ है। और याद रखना, अगर तुमने कश्मीरियों का वोट चोरी करने की कोशिश की तो राजा फारूक हैदर तुमको छोड़ेगा नहीं।
जन्नत में आएंगे एक दिन, सितम शुआर से तुझको छुड़ाएंगे एक दिन इंशाअल्लाह। और किसकी क़यादत में? मोहम्मद नवाज शरीफ की क़यादत में। और मुझे पता चला है, मुझे रास्ते में राजा फारूक हैदर साहब बता रहे थे कि यहाँ से 8 मील के दूरी पर लाइन ऑफ कंट्रोल है, और यही सड़क जिससे मैं आई हूं, मुझे बताया गया है कि यही सड़क सीधा श्रीनगर जाती है। तो मैं सरहद के उस पार भी ये मैसेज देना चाहती हूं कि मैं मकबूजा कश्मीर के आवाम के साथ खड़ी हूं। नवाज शरीफ मकबूजा कश्मीर के आवाम के साथ खड़ा है। हम हर उस माँ के साथ खड़े हैं जिसने कश्मीर की आज़ादी की जिद्दोजहद में अपने बच्चे गंवाए हैं। हम हर उस बाप के साथ खड़े हैं जिसने अपने जवान बेटे की शहादत पर उसकी मैयत को कंधा दिया है। मैं हर उस बहन के साथ खड़ी हूं जिसने कश्मीर की आज़ादी में अपनी इज्जत का नजराना दिया है। ये कुर्बानियां ना रायगा जाएंगी, ना हम इसको भूलेंगे, ना भूलने देंगे इंशाअल्लाह। और हटिया के मेरे बुजुर्गों, भाइयों, बहनें, जो इतनी बड़ी तादाद में माएँ, बहनें, बेटियां वो मेरे सामने खड़ी हैं, आपको मेरा मोहब्बत भरा सलाम पहुंचे। आपको मेरी तरफ से बहुत बहुत प्यार। ये भी मैं बता दूं, अब इमरान खान सुनाए कश्मीर का रुख करने वाला है। मैं इमरान खान को ये मैसेज देना चाहती हूँ आज़ाद कश्मीर के और पाकिस्तान के अवाम की तरफ से कि इमरान खान, जब कश्मीर का रुख करना तो अपना नामा-ए अमाल भी अपने हाथ में लेकर आना। क्योंकि कश्मीरी तुमसे ये सवाल करेंगे कि जवाब दो, भारत को 73 साल में पहली मर्तबा कश्मीर पे शब खून मारने की हिम्मत कैसे हुई। कश्मीरी तुमसे सवाल करेंगे, अमेरिका से वापसी पर जो तुमने कहा था मैं वर्ल्ड कप जीत के आया हूं, कश्मीरी तुमसे ये सवाल करेंगे कि वो वर्ल्ड कप कौन से अलमारी में तुमने अब छुपा के रख दिया है। कश्मीरी तुमसे ये सवाल करेंगे कि जो तुमने 2 मिनट की खामोशी इख्तियार की थी, वो खामोशी किस दिन टूटेगी। कश्मीरी तुमसे ये सवाल करेंगे कि तुमने कश्मीर के हक में कितनी करारदादें मंजूर कराई। तुमने इस्लामी सरबराही कॉन्फ्रेंस में क्या सबको कायल करने की कोशिश की कि भारत पे प्रेशर डालें और भारत अपने जालिमाना इक़दाम से पीछे हटे। कौन कौन से दोस्त ममालिक को तुमने कश्मीर पर जमा किया? कोई दोस्त मुल्क तुम्हारी बात सुनने को तैयार नहीं है, क्योंकि हटिया वालों, जो सिलेक्ट होकर आया हो उसकी ना घर में इज्जत होती है ना घर से बाहर हो इज्जत होती है। राजा फारूक हैदर साहब ने अभी अपनी तकरीर में फरमाया, कहते हैं एक दिन अवाम को पता चलेगा। बहुत जरूरी बात है, 1 मिनट 1 सेकंड। राजा फारूक हैदर ने अभी आपसे कहा कि एक दिन अवाम को पता चलेगा कि इमरान खान कहां से आया और इसको कौन लेके आया।
تو میں ہٹیا کی عوام سے یہ پوچھنا چاہتی ہوں کہ کیا پاکستان میں کوئی ایسا شخص ہے یا آزاد کشمیر میں کوئی ایسا شخص ہے جو یہ نہیں جانتا کہ عمران خان کہاں سے آیا ہے؟ کیا آزاد کشمیر میں اور پاکستان میں اب ایک بھی ایسا شخص ہے جو یہ نہیں جانتا کہ عمران خان کو لانے والے کون ہیں؟ شکریہ نواز شریف، آپ نے قربانیاں دے کر قربانیوں کی نئی تاریخ رقم کر کے قوم کو یہ بتا دیا کہ عمران خان کہاں سے آیا ہے اور اس کو لانے والے کون ہیں۔ راجہ فاروق حیدر صاحب نے مجھے ایک اور بھی بات بتائی، کہنے لگے کہ ایک دن انہوں نے عمران خان کو کہا کہ ذرا آزاد کشمیر تشریف تو لائیں، آ کے دیکھیں تو صحیح کہ یہاں نواز شریف کی حکومت نے کیا کیا زبردست ترقیاتی کام کیے ہیں جو کبھی آزاد کشمیر کی تاریخ میں نہیں ہوئے۔ تو میں نے ان کو کہا، میں نے کہا انکل آپ نے یہ بات عمران خان کو کیوں کہی؟ عمران خان کے پاس آٹا چوری، چینی چوری، لوڈ شیڈنگ، وہ کیسے آتا؟ وہ آٹا چوری میں مصروف ہے، وہ چینی چوری میں مصروف ہے، وہ مہنگائی کرنے میں مصروف ہے، وہ لوڈ شیڈنگ کرنے میں مصروف ہے، وہ عوام کی زندگیوں کو تباہی کے راستے پہ ڈالنے پہ مصروف ہے۔ پاکستان میں آزاد کشمیر والوں، پاکستان میں اس وقت صرف ایک ہی انسان خوشحال ہے، اس کا نام ہے عمران خان۔ اس کی وجہ یہ ہے کہ نہ اس کو آٹے کی لائنوں میں لگنا پڑتا ہے، نہ اس کو مہنگے گھی سے کوئی فرق پڑتا ہے، نہ اس کو چینی کی لائنوں میں لگنا پڑتا ہے، نہ اس کو 1 کلو چینی کے لیے انگوٹھے پہ نشان لگانا پڑتا ہے، نہ اس کے گھر میں لوڈ شیڈنگ ہوتی ہے، نہ اس کی کوئی کاروبار ہے، نہ تجارت ہے جس میں اس کو فرق پڑتا ہو۔ پاکستان کا ہر طبقہ رو رہا ہے آزاد کشمیر والوں، پاکستان کا ہر طبقہ رو رہا ہے۔ کیا آپ چاہتے ہو کہ وہی والی جو تباہی اور نالائکی اور نااہلی ہے، وہی والی سلیکشن جو پاکستان میں اس وقت ڈوب رہی ہے، وہ آزاد کشمیر میں داخل ہو؟ چاہتے ہو؟ اور اگر نہیں چاہتے تو میرے ساتھ وعدہ کرو، کہ 25 جولائی کو کوئی بھی اپنے گھروں میں نہیں بیٹھے گا۔ وعدہ؟ اور ابھی آپ لوگ بڑے جوش سے نعرہ لگا رہے تھے ووٹ کو عزت دو۔ کون کون ہے جو ووٹ کو عزت دلانے کے لیے تیار ہے؟ واہ، ایک بھی ہاتھ نیچے نہیں ہے۔ لگاؤ جی، لگاؤ۔ سب بولو۔
مسلم لیگ نون کے نائب صدر ہٹیاں آزاد کشمیر میں موجود جلسے سے خطاب کر رہے ہیں. ان کا کہنا تھا کہ کشمیر سے نواز شریف اور مریم نواز کا خون کا رشتہ ہے اور انہوں نے اس موقع پر عمران خان وزیر اعظم پاکستان پر تنقید بھی کی. کوئی نہ گھر بیٹھے گا نہ اپنے ووٹ کو چوری ہونے کی اجازت دے گا اور اگر کوئی ووٹ چوری کرتے ہوئے پکڑا جائے تو اس کو چھوڑنا نہیں. زندہ باد آزاد کشمیر زندہ باد. نواز شریف پاکستان پائندہ باد. بہت بہت شکریہ. اہم ترین خبریں اب ایک کلک کی دوری پر. ہر لمحہ باخبر رہنے کے لیے سبسکرائب کریں ہمارا YouTube چینل. اپنے موبائل فون سے ملکی اور بین الاقوامی اہم خبروں تک رسائی کے لیے ڈاؤن لوڈ کیجیے موبائل ایپ. باموثوق ذرائع سے مصدقہ خبروں، تجزیوں اور تبصروں سے مستفید ہونے کے لیے وزٹ کیجیے پاکستان کی سب سے بڑی نیوز ویب سائٹ. ARY نیوز پہنچا رہا ہے خبریں سب سے پہلے آپ تک تاکہ آپ رہیں ہر لمحہ باخبر.